बस पटवारी जो ले ठीक है मालिक, हम चलत हन। कोई भी प्रकार के लापरवाही नहीं होना चाहिए, ठीक है? ठीक, चल ठीक है, जाओ देखो। मालिक, मालिक। आय? एतका भैरा हस का, एतका अच्छा प्यार से बताए हंव, कान में फुसुर फुसुर नहीं सुनाय का तोला? बने से बता बे। बने से बता का हस? अरे नया एसडीएम आए हे। त का होगे? अरे यार, वो काम में बहुत दिक्कत करत हे मालिक। हाँ। हाँ। ठीक। हेलो। हाँ, हेलो। नमस्कार महोदय। नमस्कार सर। अच्छा, मिठाई के डिब्बा भिजवा दे हंव। हाँ, हाँ, ले भेजवा दे ना। खा लूँ वहीं, हाँ, भेजवा दे बने। ते एसडीएम ही बोलत हस ना? नहीं, नहीं, मैं तो प्यून हूँ ना भैया। प्यून बोलत हस? हाँ, प्यून बोलत हंव। मोर अतेक दिन बुरा आगे कि साले मैं प्यून से बात करूँ? जा बे, अपन मैडम ला फोन दे। का खानू चंदत का? कोई मैडम से बात करहूँ? अरे, ते मोला नहीं जानस का? हैं? अरे, बताबे तभे जानहूँ बे, कोन तेला? खड़क सिंह बोलत हंव, खड़क। जा खड़े रहिते, हुई जा, खड़क सिंह। तोला तात हूँ बेटा, फिर बताहूँ, ठीक है? ले आ। साले मोर दिन अतेक खराब होगे, हैं? अब मोला लगथे जाएच ला पड़ही वहाँ। ई सब खेत मन हरे मतलब? हाँ मैडम, इही हरे, जो खड़क सिंह हे ना, ऊपर खेत मन के पट्टा अपन नाम म करवाथे। अउ खड़क सिंह भी हे के? हाँ। मैडम, मैडम, ये मोर खेत हरे मैडम, वो खड़क सिंह हे नहीं, मोर पूरा खेत खार ला सब ला कब्जा करत मैडम, मैं गरीब आदमी मैडम, मैं कामा जीहूँ खाहूँ मैडम, मोर एके ठन खेत हे, ओला कब्जा कर ले मैडम, कुछ करा मैडम, बचा लेवा मैडम। अरे आप मन पहले तो छोड़ो ना, एला देख, अउ काखर हरे, कैसे हरे ते लेकर, अउ वो खड़क सिंह कहाँ के हरे, ओकर पूरा पता निकाल, ओकर करा जाबो हम। हाँ, दे, बचा ला मैडम। चिंता मत करो, मैं गरीब आदमी मैडम, वो खाए बर कुछ नहीं। आप मन चिंता मत करो, आप मन मैडम। मैडम, पट्टा तो एकरे हरे, एकरे नाम दिखाथे, बाकी खड़क सिंह हा ना कब्जा कर ले हे। खड़क सिंह के अता पता निकाल पूरा अउ लइहे बुला। हाँ मैडम। हेलो। हेलो। ते खड़क सिंह हच ना? हाँ, खड़क सिंह बोलत हंव। ते कोन हरस जी? मैं पटवारी हरंव। हाँ, का होगे बता। वो जमीन के मामला म मैडम हा आए हे। जमीन के बारे म? एसडीएम मैडम हा आए हे, एसडीएम मैडम। अच्छा, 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 ठीक, ठीक, ठीक। बता, कहाँ हे? एसडीएम मैडम से बात करा। हाँ। हेलो। जी मैडम, नमस्कार। नमस्कार। खड़क सिंह बोलत हंव। जान डरे हंव। अच्छा, जान डरे हो आप मन? कैसे नहीं जानूं खड़क सिंह? अतना बड़े बड़े कारनामा जो करे हस, मोला मिले आए पड़े लगे तोर करा। ठीक, ठीक मैडम, अब मोर बारे में जान लेव तो एक बार अउ अच्छा जान लव। हाँ। आप मन जैसे ना कइयो एसडीएम आए हे, कइयो एसडीएम गए हे। हाँ। ठीक है? अच्छा। तो आप मन ला का चाहिए, आप बताओ, ये कीड़ा मकोड़ा मन के चक्कर में मत पड़ो। तो सुन न खड़क सिंह, मोर जैसे कतको एसडीएम आए हे अउ एसडीएम गे हे, लेकिन मैं नहीं आए रहूं। अउ जेन मन ला ते कीड़ा मकोड़ा कहत हस ना, उखरे दिए हुए भीख म ते जियत हस, समझ गेस? देख मैडम। अच्छा, हाँ, का देखो? जुबान संभाल के बात कर। हाँ, वो तो आप मन नहीं जानत हो कि मैं कोन हरंव, मोर पहुँच का हे। अच्छा, लेन ठीक है, सामने में बात करथन, काखर पहुँच कहाँ तक है अउ काखर पहुँच कहाँ तक नहीं है, वो तो सामने में बात करे से पता चल जाही ना, खड़क सिंह। ठीक है ना मैडम, चलो देखथन फिर। देख लेबो। ठीक। ए फेंको, मोर बाई ल समझा दे। का होगे? ओ, खड़क सिंह के बीच में आथे ओहा। काबर कुछ भी काम करत हन, एक झन के जमीन ला भी हड़पने वाला रहेन, वो बीच में आथे ओहा। नहीं तो बहुत गलत हो जाही, बता। का गलत होही बे? गलत हो जाही, बहुत गलत हो जाही। वो अपन काम ला करत हवय। तो ओला मिठाई भेजे रहे हो। मिठाई भेजे रहे त मोर घर के मोला कैसे नहीं दिस हो? मिठाई जानथस काला किथे? खाथे तेला। 5 लाख रुपया भेजे रहिस ओखर। हाँ। मुंह बंद करवाए बर। अबे त वो काबर रिश्वत लिही ओहा? अरे दे चड्डी बनियान में हस ना, पूरा सवार जाबे, समझ गेस? देखेस तोर बाई ला कैसे रहिथे? कार में घूमथे। कैसनो घूमा ठीक हवा, समझ गेस, अपन जगह में कैसनो हो रहा है। तहूँ ला समझात हँव, तहूँ समझ जा। कतका कन एसडीएम ट्रांसफर करा हे, उल्ट ट्रांसफर करा दिए, सुकमा कति बर। फिर जहाँ दोनों कोई, समझ गेस? अइसने एसडीएम ना, कतका कन देखे हो? खाए के ना रे, ट्रांसफर करवा दे। यूं चुटकी म अइसे, समझ गे? हमू देखत हन कइसे करवाही ट्रांसफर तो खड़क सिंह। हाँ, चल ना देख लेबे तैं ह। तैं ह ना यार, मैं का कहत हँव, एक घा समझ जा तैं ह, ठीक हे? वार्निंग दे हँव तेला समझ जा, नहीं तो फेर पैसा तैयार हे। अबे पैसा वैसा के लालच नहीं, अगर ओइसने पैसा के लालच रहितिस ना, मोर भाई एसडीएम हे, बैठे बैठे खातेंव, लेकिन खेत नहीं आतेंव। वो तो दिखत हे जी, छुट्टा पस हस। समझ गे, होशियारी मार। मैं हँव धन तैं ह, तो तू दिखत बे साले। अबे खड़क सिंह के चापलूसी करथस। अबे साले गाँव में होके का, गाँव के आदमी लूटथव बे। अबे कतका ऐसी जीथव तो जानत हस तैं। ऐसी जीथस, दूसर के ला लूट के जियत हस। त लूट के बददुआ लगही बे, देखबे एक दिन। अरे एक घन मिलथे जानत हस ना। एक घन मिलथे हो। हाँ। आओ देखबे ना। तैं देख लेबे, तोला समझाए हँव त समझ जा, अउ नहीं समझबे त फेर खड़क सिंह ले जानत हस तैं। हाँ, चल जा। ठीक हे। चापलूसी करे बर आए हँव। अरे यार, ये तो एसडीएम मैडम जइसे लगत हे। नहीं यार, वो कहाँ रही एसडीएम मैडम, वो कहाँ खेत खार जाही? ये तो खेत जावत भाई। तो वैसे ही है। अरे नहीं, चल जाके देखो का। मैडम। अरे यार, तुमन काम खतम होइस? हाँ मैडम, काम तो खतम हो गे, घर जात रहेन। अच्छा, हाँ। हाँ, तो तैं कहाँ जात हस मैडम? अरे, तो आज का दिन हरे? आज तो संडे। तो संडे मोर छुट्टी हरे, तो मैं अपन खेत जात हूँ। अच्छा मैडम, आप खेत भी काम करत हो का? हाँ। बढ़िया है। तो तैं, तोला का जरूरत मैडम खेत के काम करे के? तोर सो अच्छा खासा नौकरी है, तोर मस्त पोस्ट म हस तैं हा। अरे, पैसा अच्छा भी खासा ज्यादा है। नौकरी, सब कुछ अपन जगह। अउ जेकर साथ मैं बचपना हमेशा से ओ चीज ला करत आत हूँ बचपन से, तो ओ चीज ला थोड़ी ना छोड़हूँ नौकरी के चक्कर में। वैसे मैडम के कहना सही बात है। तो काम अच्छा से होइस? हाँ मैडम, काम तो फाइनल हो गया। हाँ, ले ठीक है, तुमन घर जाओ, मैं जात हूँ, ठीक? ठीक है। हाँ, दौना ह दिल लगावय नहीं जा, अरे, ककरो संग मया बढ़ावय नहीं जा। दौना ह दिल लगावय नहीं जा, अरे, ककरो संग मया बढ़ावय नहीं जा। का कहत हँव तेला सोच ले। नमस्ते मैडम। अरे नमस्ते, तुमन फिर कैसे आ गे? ओ, तो खड़क सिंह सो गे रहेन। हाँ। हाँ, तब। ये सब ला छोड़ो, काली कन करबो जो भी काम है। ठीक है। ठीक है। नमस्ते मैडम। ये कहा रहे तोर नमस्ते करत हे मस्त? तो ओहू मन हत करिस हे। वाह, तो उखर बर मैं उखर मन के एसडीएम हरों, उखर मन के मैडम हरों, तो करिस हे, तोर बर थोड़ी ना हरों। मोर बर, मोरो बर होबे न गा। पहली तो नहीं करत रहेस, होबे होबे करत हवस त। तो पहली नहीं बने रहे। पहली नहीं बने रहेस, तो पहली जैसे रहेस वैसने रही। हाँ, चल ऐसे आप भाई माटी वाटी फेंक। तो जोर लगा दे फेंक। अउ काम बूता सब बढ़िया चलत हे? सब बने चलत हे। वो काय खड़क सिंह कहात रहिस मन? अरे, इही गांव में तो कोन खड़क सिंह हरे, तेन सब किसान मन के जमीन ल हड़प लिए हवे। हाँ, तभे वो पोट्टी हरी पोट्टी है। अच्छा, कोन पोट्टी? टोपी जी। टोपी का ना त नीपोर पोट्टी पोट्टी कथस। तोर गहेल चिता देबे कि तुमिला। हाँ। हाँ। ओ, मैं कलेक्टर सर करा बात करे हूँ, कहितेच रहिस हे, ठीक है, कुछ दिन करत हन ओकर काम करके। आही अबे कुछ दिन। जल्दी आन वो। आप तो हाँ। अच्छा, एसडीएम बन के देखे दे, जल्दी आके पता। तोर बर मया लागे का ओ करेला पान, तोर बर मया लागे, तोर बर मया लागे का ओ करेला पान। तैं अब काबर खेत उताथस गा, एसडीएम बन गे तभी से। त का हो गे, त हमेशा से करत आत हों, त आ जात हों। अब मत आए कर, अब तैं मैं ऐसे भी संभाल ला, मैं जान दे। का संभाल लेबे? हमेशा से करत आ हों, मैं करहूँ। एसडीएम उसडीएम सब अपन अपन जगह, अउ घर परिवार अपन जगह, अपन काम अपन जगह, एसडीएम के काम अपन जगह, सब अपन अपन जगह। जात हँव, 5 लाख हे एमा। अब मालिक ह तो ओती बर जात हँव, मजा आ जाही। मालिक ह तो न्यूज़ वाले ल कॉल कर दे होही, आही एती बर। अब घूसखोरी म फंसही ना, तब समझ म आही एला। नइ लाऊं कहत रिहिस ना एहा। जा। नमस्ते मैडम। अरे भई नमस्ते, आप मन कोन भैया? ये पड़ोसी गांव के मैडम, मोर नाम टोपी हवय। अच्छा, हाँ। ते हमर घर छोटे से कथा होइस हे, हाँ। तो ओकर प्रसाद लाए हंव। अच्छा, हाँ। आप मन अच्छा अच्छा काम करथो ना, तो ये गरीब घर के प्रसाद हे मैडम, ले लेते हो आप मन। आप मन के नाम सुने तो अरे प्रसाद दे ना। छोटू, ए प्रसाद घर अंदर ले जा, ठीक है? ले जा मैडम, ठीक है? हाँ भैया। हाँ। आप मन आगे बढ़ा मस्त, अउ सक्सेस हो। नमस्ते मैडम। अरे नमस्ते, नमस्ते। छोटू, कुर्सी लेके आ तो। मैडम, का हे, ओ, कुछ खेत के मामला से मीटिंग रखना पड़िस हे, मीटिंग रखना, तो मैं आप मन ला जाए पड़ही। अच्छा, हाँ ना, कहाँ हे मीटिंग? गाँव में, हाँ। खपराडीह गाँव में। अच्छा, हाँ ना, ठीक है। हाँ। हाँ। अउ का टाइम में जाना है? मॉर्निंग 9 बजे टाइम तो हे मैडम, हाँ। काय किसान मन ओतके टाइम में आवे सर, ऐसे बोल के बोले रहिस हे। चल ठीक है छोटू, ओ प्रसाद ला निकाले संगवारी? हाँ। हाँ, तो ले आ ना प्लेट में खाली करके, सब झन खा ली, ले आ। आ जाओ भाई, बता कुछ। हाँ जी, आज मैं कहाँ खपराडीह बोले। अरे, तेरे नीचे बैठा। तो भाई, तो काम चलत ना। उठ। घर में कुर्सी के कमी हे, तैसे छोटू, एक ठा कुर्सी लेके आ, बैठ। ले भाई। हाँ, मैं बैठा हूँ। प्रसाद ले आ छोटू। अरे, खाली करके निकाल दिस। ददा, ये तो भयंकर प्रसाद हवय। का प्रसाद हे? प्रसाद? दे ना मैडम, प्रसाद दे ना, जल्दी जाबो। तोला एक गट्टी प्रसाद देवन धन दू गट्टी प्रसाद। आ, कैसे गोठियाथस जी, गाँव वाला प्रसाद दे के गे, बड़ा कन प्रसाद हे, एक गट्टी, उ गट्टी करत हस। देख त, एमा अब्बड़ अकन पैसा हवय। आप मन के फोकट छाप न्यूज में स्वागत हवय। हमन जाबो एसडीएम के घर, अउ एकर घर में इतना सारा पैसा कहाँ से आइस तेला देखबो, बात करबो। एती सब झन देखत हवय, मीडिया वाला आए हे। अरे घर को जाबो भाई, कानून ला मत ले, ओती बर लेबे। एकदम सफा जोधवा अच्छा प्यार। कैमरा चालू हे। आप मन देख सकत हव, एती सब चीज के लिखा पढ़ी चलत हवय, पैसा बांटी बांटा होवत हे मन। अउ ये हरे ठेकेदार, एमन सब एके मिले हवय। ए, ठेकेदार कोला कहिथस, पटवारी हवय। अभी नापे जोखे बर आए, एकर घर बनही अभी। त देख सकत हव, जब पैसा के लिखा पढ़ी चलत हवय, बांटी बांटा होही एमन ह। अउ ऊपर म भी हे, अरे भैया, ऐसे कुछ भी नहीं है। वो प्रसाद दे बर आए रहिस हे, वो पैसा रहिस हे। नहीं, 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 संगवारी हो, एमन ह सब चीज ला छुपावत हवय, बात ला। बात के यकीन कर, ऐसे कुछ भी नहीं है, वो सिर्फ प्रसाद रहिस हे, वो पैसा रहिस हे, वो खुद मालूम है। त एमन संगवारी हो, हमन ला मिल के खुद एमन गुमराह करत हवय। ओती ओकर हस्बैंड बैठे हे, सब ला बातचीत करथन, चला। अरे हाँ, एसडीएम मैडम के हस्बैंड हरय, ये पैसा के लिखा पढ़ी करत हे, गिनत हवय, एकर कन बात करथन, कतेकन पैसा। रे, तीर मला की, एकर ले। हाँ। त बता दीजिए, कतेकन पैसा धरे? आथे, मस्त आथे ना। एक नंबर आही। हाँ, त पैसा वैसा तो मोर गिने नहीं आवे। गिने नहीं आत, कैसे झोला में पैसा धर के बैठे? ये दिन प्रसाद हे। प्रसाद पैसा हे, त देख सकत हो तुमन, हमन ला प्रसाद हे, पैसा छुपावत हवय। अरे भैया, ऐसे कुछ भी नहीं है, मोर पति खुद ये सब चीज नहीं जाने वाला था, काबर ये सब चीज में घसीटत भैया, कुछ नहीं है ऐसे। त आप मन देखत हव, ये अपन गाड़ी लेके अभी प्रयास में हवय, गाड़ी चित्र बनावत हवय। अउ एसडीएम मैडम हवय तेना मुंह ला उतार के बैठ गे। त आप मन ला फिर से हमन पटवारी साहब से मिलथन, इहू एके मिलते जुलते हवय। त कैसे जी, अभी तक एसडीएम मैडम ला का का चीज दे हव? नहीं, ऐसे बात नहीं है भाई, वो प्रसाद हे, गाँव वाला कोई आके दे रहिस हे, त वही ला मैडम ह निकाल। त आप मन हमर चैनल में बनेच रहा, ये मन हमन ला प्रसाद हे कहिके गुमराह करत हवय। अब हमन ला तुमन ला हकीकत बताबो। त तैं मैडम हमन ला सही सही नहीं बतात हस, घुमा फिरा के बतात हस। भैया, मोर बात पे यकीन कर भैया, कि हमर सिर्फ प्रसाद रहिस हे, कोई पैसा वैसा के बारे में बिल्कुल भी पता नहीं रहिस हे। मैं खुद नहीं लेता वो चीज का। एम पूरा पैसा वा झोला में, अतेक अतेक झने मन बैठे, सब चीज कागजात में लिखत हे, मैं नहीं जाना। तो संगवारी हो, देखत हव, हमन ले मन अउ ज्यादा गुमराह करत हवय, जन सेवा करथव कि के मन घूस लेवत हवय। बाबू, बाबू, देख तो का हे न्यूज में। पूनम एसडीएम ला पद से बर्खास्त। अरे, ये कैसे होगे बेटी? नहीं पता। ये भारी सुंदर, बहुत सुंदर एसडीएम रहिस हे मैडम ह। हमर खेत के जेन कब्जा करत रहिस नी, वही मैडम बढ़िया करी बिचारी छीन के तेला। का करबे गा, अतका सुघर बिचारी एसडीएम मैडम साहिबा रहिस हवय, तेन ला पद से बर्खास्त कर दिस। मोर बिचारी बढ़िया मोर सुघर खेत के काम ला करे रहिस हवय, मस्त अच्छा एसडीएम मैडम रहिस हे। फेर आजकल उल्टा कानून हे ना, जेने सही काम करथे तेन ला हटा देथे। का करबे? ये ले बेटी, ले जा तोर मोबाइल ला। अरे, पूनम मैडम बर्खास्त, च मालिक ला बताना चाहिए। मोर नाम होवन तो देते, पहिचान होवन तो देते। भाई जी, जो भी कुछ होगे ना, वो भुला जा, जो भी होए ना, सब ठीक हो जी पहली जैसे, ज्यादा सोच मत हो। ते नहीं समझत जी, कुछ ठीक नहीं होए। इतनी छोटे से बात ला इतना बड़े बना डले मन सबके सब। मोर तो मोर छोड़, मोर साथ जेमन काम करत हे, उंखरो नौकरी गए। ले भाई जी, भुला जा। कैसे भुला जाऊंगी? हमेशा से सोचे रहे हों कि सबके मदद करूं, कभू ककरो कना पैसा लेहूं करके भी नहीं सोचे रहे हों। अउ ऐसे चीज में फंसे हों जो मैं करना ही नहीं चाहत रहे हों, करे भी नहीं हों। आज तक मैं ये सब चीज ले भी नहीं हों। अउ आखिर फंसे भी कामा, जो चीज करों नहीं वो चीज में। नमस्ते मैडम। मोला पता है मैडम कि एखर पीछे काखर हाथ है। वो खड़क सिंह बोले नहीं रहे हों, खरगाडीह के जो। अच्छा, वही। हाँ। जे किसान मन के पूरा जमीन हड़प। हाँ, एखर केस के पीछे हमन ला नहीं लगना है, नहीं करना है, मत ले मैडम, ऐसे बोल के वही करवाए है सब काम ला। ये सब जो भी होथे, सब वही करा है खड़क सिंह। हाँ, खड़क सिंह के काम है सब पूरा। कैसे एसडीएम मैडम? बैठा मन। अउ एसडीएम मैडम, अरे, कहाँ, अब ते तो एसडीएम घलो नहीं रहेस ना? सोचे नहीं रहेंव अतना कमजोर बिल्डिंग होबे। तोर से ना बात करके तो ऐसे लगत रहिसे कि बहुत मजबूत होबे, लेकिन तहूँ हे अरे गरे जो रहिस आए रहिसे 436, ओकरे जैसे निकल गेस मैडम। अब मैडम घलो कहाँ, अब तो भौजी हो गेस। ऐसे पूनम भौजी, देखे खड़क सिंह के पावर ला, हाँ? का होथे? अब न तो ते एसडीएम रहेस, न तो तोर पास एसडीएम के पावर, समझे? मालिक, मिठाई बर पैसा दे दे, एला कै बार ले समझाए हमन। ते खड़क सिंह तीर मत लाग, मत लाग, लेकिन मानही त? देख डरिस पावर ला। दे दे, 500 के नोट दे, मिठाई खाही। 500 के? हाँ। ए ले। ले धर, अब कल ले खेत आ जाबे थरहा लगाए ला। अब कुछ काम तो नहीं है तुहर तीर, न जमीन न जायदाद, ठीक है? तोला बहुत घमंड रिहिस ना तोर ईमानदारी के। ठीक, निकल गए सब। अच्छा से, अच्छा से, अच्छा से। ये जो 5 लाख रुपया वाला तोर घूसखोरी रहिस ना, एला मही भेजवाए रहे हों। प्रसाद खाए हो ना, ठीक है, न्यूज वाला ल मही भेजे हों। तोर पद से तोला उतारे बर ये सब चीज चक्रव्यूह रहिसे, अउ चक्रव्यूह में ते फंस गे। चल। हाँ, कल थरहा लगाए आई जहा, ठीक है, काबर लेबर की कमी है। अभी उमन जइसना करे हे ना मैडम, करन दे, हमन अच्छा हन, त हमर अच्छा के साथ अच्छा ही होही। और जो भी बोलत हे, सही बोलत हे। ऐसे भी ना ऊपर वाले देखत हवय, जान ले। कुछ भी ऐसे बुरा नहीं हो, जो पहली रहिस ना, वो पहली जैसे हो जाही। हमन गलत भी नहीं करे हन ना, तो गलत भी नहीं होय हमारे साथ। आज के न्यूज फोकट छाप के साथ। संगवारी हो, आप मन के हमर फोकट छाप न्यूज में स्वागत है। हमन तो ये जानकारी करना चाहत रहे, बता देने। तो संगवारी हो, हमन यहाँ गे नहीं रहे हन, एमा तो सबके खड़क सिंह के हाथ रहिस हवय, एमन ला घूस खवा के फंसाए गे रहिस हवय। अब तो बात अभी पता चलिस हवय, खड़क सिंह के सब चीज करना धरना हवय। अब ओकर पद ह वापिस मिल जही अउ खड़क सिंह जाही।